हेलो दोस्त, देख लीजिए वही स्कूल से कतना नज़दीक बाटे। देखी सब है जो वही स्कूल अब बाँची ना, लागत नहीं खे कि बाँची। आई पेड़ के ओध जितना बड़े ओने नु सब कट गई बुढ़िया, कुछ ने बाँचल नहीं खे। दिखावा तनी मेन फ्रंट से देखी सब है कि हमनी के बिहार के नेता लोग के देन हटे कि जो वही गाँव विलुप्त होके जा रहा बा। देख ली सब है स्कूल के यहाँ से मात्र 50 कदम हुई। पिताजी हमें हमार अब उनके रिटर्न जातन जा। चलो अब नौरंगा की ओर तन देख लिया का हाल चाल बाटे। पानी तो बढ़ते बा, बुझात नहीं कि हमनियों के बाँचम जा। जो स्कूल बाकी हमनी के तन धरोहर कैले बा ना तो इहो ना बाची। चल जाऊ जो स्कूल तो देखा दी नहीं, लेकिन अब नौरंगा के सीन देखा दी तनी। ओकरा बाद से तो हमनियों के ड्यूटी बढ़ले बा दुकान पर के। गांव में क्या होता है क्या ना कुछ दोस्तों। लोग झूमे लगले बा, देखो तारो भाई लोग सुबह होते ही लोग आ जाता कि देखिए का स्थिति बा। होटल है बाकी रहे लायक बाटे। लेकिन पानी में बढ़ोतरी भइल बाटे कुछ। हटे देखो भाई लोग जवनिया के लास्ट घर 2-4 गो बाँचल बाटे। बड़ा का नौरंगा हटे एक बाबा जो बड़ा बुझात नहीं कि बाँची।